नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सःया एपिसोड 437 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बुद्ध भूमिइ पिलो वंम्ह धाःगु म्यें नं यानाच्वना। बुद्ध भूमि पिलो वंम्ह श्रद्धेय धम्मवती। बुद्ध भूमि पिलो वंम्ह श्रद्धेय धम्मवती। छं ब्यूगु धर्म देशना ज्ञानया रश्मि त्वयावल। न्ह्याकाच्वना कुशल मार्गया लँपुइ। बैसया मुखु ब्यना वःगु इलय् नं वा व फय् वःसां च्यूताः मकासे बुद्ध धर्मया बुंगा लुइके फुम्ह छ। बुद्ध धर्मया बुंगा लुइके फुम्ह छ। आखः फुक्कं थःम्हेस्यां ख्वबिया हो। दुःख फुक्कं थःम्हेस्यां ख्वबिया, सुख फुक्कसित इनाबी फुम्ह, सुख फुक्कसित इनाबी फुम्ह। बुद्ध शासनया कुलां चाय्‌केत न्ह्याकूगु संघर्षया पलाखं। बुद्ध शासनया कुलां चाय्‌केत न्ह्याकूगु संघर्षया पलाखं। सकसिगु नुगलय् पलेस्वां जुया वइच्वन। वा व फय् वःसां च्यूताः मकासे बुद्ध धर्मया बुंगा लुइके फुम्ह छ। बुद्ध धर्मया बुंगा लुइके फुम्ह छ। बुद्ध भूमि पिलुवःम्ह श्रद्धेय धम्मवती। बुद्ध भूमि पिलुवःम्ह श्रद्धेय धम्मवती। देशया कुंकुलामय् जक मखु, देशया कुंकुलामय् जक मखु, तापालय् तक हे ह्वये फुम्ह, तापालय् तक हे ह्वये फुम्ह। यःम्ह म्ह्याय् कथं हलिमय् तक नं नांजाःम्ह, नांजाःम्ह। शासन ध्वज धम्माचरिय छ नेपालया गर्व। दया सागर करुणा निधान कोटि कोटि प्रणाम। नारी जगतया न्ह्यलुवा छ कोटि कोटि प्रणाम। कोटि कोटि प्रणाम। वा व फय् वःसां च्यूताः मकासे बुद्ध धर्मया बुंगा लुइके फुम्ह छ। बुद्ध धर्मया बुंगा लुइके फुम्ह छ। बुद्ध भूमि पिलुवःम्ह श्रद्धेय धम्मवती। बुद्ध भूमि पिलुवःम्ह श्रद्धेय धम्मवती। थ्व एकदमै आनन्द वःगु बुद्ध भूमि पिलुवःम्ह धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु शेयर व लाइक यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया ब्वत सुरु याये। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। विधि व्यवहार व झीगु संस्कृति कथं हनावयाच्वनागु थीथी नखः ज्याझ्वलय् थौं मय्‌जु रत्नतारा ताम्राकारजुं च्वयादीगु तजिलजिया न्हाय्कं सफुती दुथ्याःगु गुरुपुन्हि धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। गुरुपुन्हि। गुरु बिना ज्ञानया मिखा चाली मखु। गुरु खँग्वः संस्कृतपाखें वःगु खः। गुया अर्थ अन्धकार खःसा रुया अर्थ ज्योति खः। विशेष यानाः झीसं ब्वनेकुथि स्यनेकने यानाः ज्ञान बुद्धिया शिक्षा बीपिन्त गुरु धकाः धायेगु चलन दु। शास्त्रकथं गुरु साक्षात् परब्रह्म गुरुदेव नमो नमो धायेगु चलन दु। थुकिया अर्थ ब्वनेकुथि शिक्षा बीपिन्त मखु कि जातपात, तःमि चीमि, मिसा मिजं, तःधिकः चिधिकः, मचा बुराबुरी छुं नं भेद मतसे बुद्धि बियाः चेतना जागरण, आत्मविश्वास जुइगु खँ ल्हानाः बांलाःगु भिंगु लँ क्यना बीपिं वा खिउँगु थासय् च्वंपिन्त तुयुगु जःपाखे मिखा चाय्‌काः हःपाः बीपिं स्वयातं नं झीसं गुरु धकाः भाःपे माःगु खने दु। अथे हे तन्त्र मन्त्रया ज्ञान बीपिं, मन्त्र तन्त्र ब्वनाः द्यःया पुजा याइपिं, छुं नं संस्कार जुइबलय् इलय् ब्यलय् मन्त्र तन्त्र ब्वनाः पुजा याः वइपिं थः पुरोहित विहारय् च्वंपिं भन्ते छेँया नकिंपिन्त गुरुया रूपय् कयाः अने यायेगु चलन दु। छुं नं शुभ साइत वा बांलाःगु भिंगु ज्याखँ याये माःसा धकाः बृहस्पतिबारय् याइपिं नं यक्व दु। छाय्‌धाःसा बृहस्पति धइम्ह द्यःतय् गुरु खः। शुक्रयात दैत्य दानवया गुरुया रूपय् कयातःगु दु। गुरुपिं नं निथियापिं दु। छगू बांलाःगु भिंगु लँ क्यनाः कतःया हितया निंतिं लोक कल्याण जुइगु खँ कनीपिं थुजापिं गुरुपिसं गुरुपिन्त झीसं न्ह्याबलें हनाबना तयाः बांलाःम्ह भिंम्ह गुरु धकाः च्वछाया तयेमाःगु खने दु। मेगु कथंयापिं गुरुपिं व्यापार कथं ध्यबाय् मिखा तया वइपिं नं दु। गुरु व शिष्य दथुइ क्वातुगु स्वापू दयेमाःगु खने दु। गुरु धइम्ह सकस्यां दइ। द्यःपिं नं थः गुरुयात हनाबना तयाः हनीगु खँ थीथी धार्मिक शास्त्रय् खने दु। रामचन्द्रया गुरु विश्वामित्र, कृष्ण व सुदामाया गुरु सान्दीपनि, लवकुशया गुरु वाल्मीकि, एकलव्यया गुरु द्रोणाचार्य, दत्तात्रेयया 24म्ह गुरु दु धाइ। तर सुं नं प्राणी वा जीवजन्तुया दकलय् तःधंम्ह वा न्हापांम्ह गुरु धइम्ह थः मांबौ हे खः। झीसं बुसांनिसें नके त्वंके यायेगु नापं जीवनय् बांलाःगु लँय् वनेगु तकया शिक्षा मांबौपिसं हे बी। छुं दँ लिपा वा बचाधिकः जुल कि ज्ञानया मिखा चालेमाः, भिनेमाः, कुसंगतय् मलायेमाः, जीवन सुथां लायेमाः, कल्याण जुइमाः धइगु तातुनाः आखः ब्वंकेगु निंतिं ब्वनेकुथिइ च्वंपिं गुरुपिन्त लःल्हायेगु याइ। भिंम्ह बांलाःम्ह गुरु धइम्ह द्यः नापलाःगु बराबर खः। मां बाः गुरुपिन्त न्हियान्हिथं पुजा याये मफुसां दच्छिया छकः इमि गुणगान लुमंकाः हनाबना तयाः पुजा यायेगु न्हि कथं दिल्लापुन्हि, आषाढ पुन्हियात गुरुपुन्हि वा गुरुपाखें सुवाः कायेगु न्हि कथं परम्परानिसें हनेगु चलन दु। थ्व खुन्हु थः मां बौ गुरुपिन्त हनाबना तयाः थःगु थःम्हेस्यां फुगु कथं नयेगु त्वनेगु देछानाः पुजा यासें सुवाः काइ। विद्याया खानि, ज्ञानया भण्डार धकाः आखः स्यनाबीम्ह द्यः सरस्वती नापं झी नेवाः समाजय् छुं प्याखं, बाजं वा छुं नं सांस्कृतिक ज्याझ्वः सुरु याये न्ह्यः मानय् याइम्ह नासःद्यः नं झी आदि गुरु खः। उकिं भिंम्ह गुरु द्यः समान जुइ। न्हापा न्हापा राष्ट्रिय महत्वं जाःगु पर्व जूगुलिं ब्वनेकुथिइ बिदा बिया वइच्वंगु खः। तर थौंकन्हय् थ्व बिदा बीगु चलन मदया वने धुंकल। अय्सां गुरुपुन्हि गुरुया महत्व महिमा थूपिन्सं गनं गनं ब्वनेकुथिइ सरस्वती द्यःया पुजा यानाः गुरुपिन्त हनाबना तयाः गुरुपुजा याना हना वइच्वंगु दु। न्हापा न्हापा आखः ब्वनेगु ब्वनेकुथिइ शिक्षाया साधन स्रोत म्हो जक दु। अले गुरुया म्हुतुं पिहां वःगु वचनयात शिष्यतय्सं खःगु बांलाःगु भिंगु खँ ताय्केगु खः। तर थौंकन्हय् शिक्षाया थपु नाप ज्ञान बुद्धि बीगु स्रोत गथे कि टिभी, रेडियो, कम्प्युटर, सिडी आदि नं छगू थपु जुया वःगु दु। वास्तवय् थज्याःगु स्रोत साधनपाखें ज्ञान बुद्धि कायेत औपचारिक, अनौपचारिक, तःधंगु चिधंगु छुं नं कथंया शिक्षा कायेत गुरु मदय्कं मगाः। गुरु मदय्क थ्व हलिमय् छुं नं ज्या जुइ मखु। गुरु मदुगु शिक्षा थः मांबौ मदु मचा बराबर धकाः छुं पाइ मखु। गुम्हेसिनं थः मांबौ, थः गुरुपिन्त हेला अपमान याइगु जीवन गबलें सुथां लाइ मखु। भविष्य खिउँगु लँपुइ लिनाः जीवनय् ख्वयाच्वने मालीगु अवस्था वइगु खने दु। थः न्ह्याक्वया सःस्यूम्ह खःसां थःत ज्ञान बुद्धि बीपिं गुरुपिन्त हेला अपमान याये मज्यू धइगु छगू पौराणिक बाखं थुकथं दु। काशी देशय् धर्ममित्र नेपाः वयाः ज्ञानगुणया खँ ल्हानाः प्रचार प्रसार याःवःगु जुयाच्वन। ज्ञानगुणया खँ ल्हानाच्वंथाय् भथःगु लं फिनाः सुथां मलाःम्ह वृद्धया भेषय् थःम्हं बियागु शिक्षा थः शिक्षां बांलाक छ्यले फुगु दु ला कि मदु धकाः नापलाः वःम्ह थः गुरु मञ्जुश्रीयात मखं छुं याःगु व लिपा हेमावतीया मिखाकुलिं स्वयाः अन याःबलय् धर्मश्री मित्रया निगलं मिखा वसपोलया पालिइ कुतुं वं। वनाः कां जूगु धाइ। थौंकन्हय् आधुनिक युगय् न्हून्हूगु शिक्षा कायेगु तसकं हे मूल्यवान जुया वइच्वंगु दु। आधुनिक ज्ञान कयाः छ्यला वनीपिनिगु भविष्य सुथां लाना वनीगु खनेदु। झीगु नेपाः देशय् साक्षरता 40% दु। शिक्षायागु अज्ञानता गरिबया हुनिं देय् थपु जुया वनीगुलिं अवरुद्ध जुयाः पंगः वल। शिक्षा विकास धइगु देय्‌या निंतिं दुगः क्वँय् खः धाःसां पाइ मखु। गन अशिक्षित जुइ, अन अज्ञानता, गरिबी, बेरोजगार दइच्वनी। विदेशय् गुरुयात यक्व यक्व ज्याला वा तलब बिया तइ, तर नेपाः देशय् धाःसा शिक्षकपिनिगु जिन्दगी सुथां लाना च्वन्ह्याना वने फइगु लकस तयार मजू खनेदु। संसारय् दक्व प्राणीयात गथे यानाः सुख शान्ति जुइ धकाः लोक कल्याणया निंतिं थःगु राजपाट त्याग यानाः मुक्तिया लँ क्यना बिज्याःम्ह संसारया गुरु धकाः मानय् यानातःम्ह गौतम बुद्धयात बौद्ध मार्गीतय्‌सं गुरु मानय् यायेगु न्हि नं दिल्लापुन्हि खः। खास यानाः भगवान बुद्धं थःगु उपदेश शिष्यतय्‌त दान याना बिज्याःगु न्हि जूगुलिं थ्व न्हियात गुरु पुन्हि धयातःगु खनेदु। संसारय् मिखा चाय्‌का ब्यूम्ह गुरु धकाः गौतम बुद्धया गुणयात लुमंकेकथं आषाढ पुन्हि खुन्हु धर्मचक्र प्रवर्तन दिवस धकाः न्यायेकाः भगवान बुद्धया प्रतिमायात किसिमय् तयाः सांस्कृतिक बाजं सहित र्‍याली पिकायेगु याना वइच्वंगु दु। न्हापा थ्व धर्मचक्र प्रवर्तन दिवस मानय् यायेगु चलन मरु। छुं न्ह्यः दँनिसें तिनि थ्व चलन याःगु खः। स्वांया पुन्हि धुंकाः हे तःधंगु महत्त्वपूर्ण न्हि थ्व हे खः। थ्व खुन्हु भगवान बुद्धया जीवनय् न्हय्‌गू योग चूलाःगु न्हि धाइ। थ्व न्हय्‌गू योग खः गौतम बुद्धं महामाया देवीया गर्भय् च्वं बिज्याःगु। मेगु दुःखं मुक्त वा सुखया लँपु लुइकेत वसपोलं गृह त्याग याका बिज्याःगु। अथे बुद्ध जुइ धुंकाः बुद्धं सारनाथया मृगदा वनय् दकलय् न्हापां भन्तेपिन्त धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्याःगु। अले भिक्षुपिनिगु निंतिं स्वला तक छथासं च्वनेगु नियम छुनाः थः नं वर्षावास च्वना बिज्याःगु। अथे तीर्थंकरपिनिगु अहंकार चूर यानाः श्रद्धा ब्वलंकेत श्रावस्ती ऋद्धि प्रातिहार्य क्यना बिज्याःगु। अले त्रयान्तिस भुवनय् बिज्यानाः थः मां मायादेवीयात अभिधर्म देशना याना बिज्याःगु। अथे बुद्धया महापरिनिर्वाण लिपा भिक्षु महाकाश्यपं 700म्ह अर्हत स्थविरपिं छथासं मुंकाः न्हापांगु संगायना याना बिज्याःगु। थुपिं न्हय्‌गू पुण्य संयोग चूलाःगु न्हि जूलिं धर्मचक्र प्रवर्तन दिवसया बौद्ध परम्पराय् थःगु हे महत्त्व दु। थुकथं गुरु पुन्हिया न्हियात भक्तजनपिन्सं थःथःगु कथं हना वइच्वंगु दु। ततःधंपिं गुरुवर्गपिनिगु सतत प्रयासया परिणामस्वरूप विज्ञानया नापं मेमेगु ख्यलय् नं अकल्पनीय विकास वःगु दु। थुकी मध्ये नं मेगु महत्वं जाःगु बुद्ध धर्म संघ अथवा त्रिरत्न वन्दना म्हसीका नं थुकुन्हुनिसें हे न्ह्याइ। भगवानं धयाबिज्याःथें कांयात मिखा छुनाः न्हाय्‌पनं मताःपिन्त नगरा थानाः धर्मचक्र प्रवर्तन चेतना ब्वलंकेया निंतिं चतुरार्य सत्य व आर्य अष्टाङ्गिक मार्ग बारे प्रवचन यानाः बुद्ध धर्म बारे ज्ञान बिया बिज्याःगु न्हि खः। थुज्याःगु महत्त्वपूर्ण ज्ञानयात दकलय् न्हापां जंगलय् 6 दँ तक तपस्या यानाः नापं च्वनाः नं अज्ञानतावश त्वःतावंपिं न्याम्ह पासापिन्त उपदेश बिया बिज्याःगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग थथे खः। भिंगु मिखां स्वयेगु, भिंगु मतिइ तयेगु, भिंगु वचन ल्हायेगु, भिंगु ज्या यायेगु, भिंगु लजगाः ज्वनाः जीवन हना वनेगु, भिंगु उद्यम यायेगु, भिंगु स्मृति तयेगु, एकचित्त यानाः समाधि योग यानाः स्वयेगु। अथे चतुरार्य सत्य धइगु थथे खः। दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, मार्ग सत्य अथवा दुःख हटे यायेगु च्यापु लँपु दु। दुःख सत्य नं च्यागू दु। जन्म जुइगु दुःख, बुराबुरी जुइक म्वानाच्वनेगु दुःख, ल्वचं कइगु दुःख, मरण जुइबलय्‌या दुःख, मयःम्ह नाप जीवन हनाच्वनेमाःगु दुःख, यःम्ह नाप बायाच्वनेमाःगु दुःख, थःम्हं इच्छा यानागु पूमवनीगु दुःख, अले पञ्चतत्त्व धारण यानाच्वने म्वाःगु हे दुःख खः। थज्याःगु जीवन दर्शनया मू लिधंसा धर्मचक्र प्रवर्तन खः। थौंकन्हय् गुरु शिष्यया दथुइ स्वापू तापाना वनाच्वंगु हुनिं थः गुरुपिन्त हनाबना तयाः गुरु पुजा याइपिं म्हो खने दइच्वंगु दु। थुकिया हे लिच्वलं हलिमय् न्यंक अशान्ति व हत्या हिंसा ब्वलना वइच्वंगु खः। थुज्याःगु इलय् झीसं नेपाः देशय् जक मखु, हलिमय् न्यंक गुरु पुन्हि खुन्हु गुरुयात महत्त्व बियाः धर्मचक्र प्रवर्तनया बारे प्रचार प्रसार यानावन धाःसा समाजय् ह्यूपाः वयाः सुथां लाने वनीगु भलसा। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया बुखँत न्यने। दिपा न्ह्यः झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यानाच्वना। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मल का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नापं 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नापं दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें थौंया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित कनेगु खः। झी उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंके माःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढय् याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढय् याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुबां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। कसाः मिसा पुचःया मिसा कानुनी जनचेतना ज्याझ्वः। कसाः तःधं गुथि मिसा पुचःया ग्वसालय् व जुन्ता क्लब अफ काठमाडौंया सह ग्वसालय् अधिवक्ता पुनदेवी महर्जनपाखें बाल विवाह, घरेलु हिंसा, मिसा अधिकार आदि कानुनी प्रावधान गथे गुकथं दु धइगु बारे चेतनामूलक ज्याझ्वः कसाः ख्यः दल्लु आवासय् नेपाल संवत् 1145 दिल्लाथ्व एकादशी, विक्रम संवत् 2082 साल असार 22 गते आइतबाः न्हिनय् जूगु दु। उदाय् मिसापिन्सं नं कानुनया खँत बांलाक सय्‌का सीका तयेमाःगु खँयात मध्यनजर तयाः थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खःसा थुगु ज्याझ्वलय् कसाः मिसा पुचःया नायः बिना कसाःजुं लसकुस न्वचु बियादीगु खः। लसकुस न्वचुया झ्वलय् वय्‌कलं कसाः मिसा पुचःया बारे नं जानकारी बियादीगु खः। उगु ज्याझ्वलय् जुन्ता क्लब काठमाडौंया नायः बिना राणां जुन्ता क्लब काठमाडौं धइगु छु खः, गुकथंया संस्था खः धइगु बारे जानकारी बियादीगु खः। कसाः मिसा पुचःया सुलग्ना कसाःजुं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वलय् जुन्ता क्लब काठमाडौंया अधिवक्ता कमिटीया नायः रत्ना कार्कीं थुगु संस्थां मिसा अधिकारया विषयत कःघानाः कानुनी ख्यलय् म्हिता वइच्वंगु ज्याझ्वःया बारे कनादीगु खः। उगु जनचेतनामूलक ज्याझ्वलय् कसाः मिसा पुचःया दांभरि रत्नकमल कसाःजुं थुगु ज्याझ्वःया मू वक्ता अधिवक्ता पुनदेवी महर्जनया म्हसीका न्ह्यब्वयादीगु खःसा अधिवक्ता महर्जनं मिसा अधिकारया थीथी पक्षयात कःघानाः छगौलिं मल्याक संविधान व कानुनय् दुगु अधिकारया खँ कनादीगु खः। वय्‌कलं थःगु खँ तयेगु झ्वलय् झीसं झीगु अधिकार छ्यलेबलय् मेपिनिगु अधिकारयात पंगः मजुइक छ्यलेमाःगु खँ कनादीगु दु। नापं यदि थुकथं मजुल धाःसा हानं थःत हे कानुन लगय् जुइगु नं न्ह्यथनादिल। वय्‌कलं थःके दुने दइच्वंगु क्षमतायात दबय् मयासें म्हसीकेगु ज्या यायेमाःगु खँय् बः बिसें अधिकार धइगु संविधान व कानुनं संरक्षण याये धुंकाः जक छ्यले फइगु खँ न्ह्यथनादिल। वय्‌कलं अधिकारं मनूयात प्रतिष्ठित जुइत तिबः बीगु खँ ल्ह्वनादीगु दुसा 2072 साल भाद्र 14 गते लिपाया कानुनय् इहिपा जुइ धुंकूपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं नं अंशया दाबी यानाः अंश काये दइगु कानुन वःगु दु धकाः नं धयादीगु दु। नापं सहभागीपिन्सं न्यनादीगु कानुनी थीथी न्ह्यसःया लिसः नं वय्‌कलं बियादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् पुचःया न्वकू अमिता कसाःजुं सकसितं सुभाय् न्वचु बियादीगु खः। मिसा अधिकारया खँयात आपालं नेवाः मिसापिन्सं बांलाक ध्यान बिया वइच्वंगु मदु। उकिं आपालं नेवाः मिसापिन्सं राज्यं मिसापिन्त गुकथं हे अधिकार बियातःगु दु धइगु तकं मस्याच्वंगु अवस्था दु। थुकिं यानाः अज्ञानताया हुनिं आपालं मिसापिन्सं राज्यं बियातःगु अधिकार तकं मछ्यासे अधिकार विहीनया रूपय् म्वाना वइच्वंगु खने दु। थीथी कथं जुयाच्वनीगु यातना सह यानाः जीवन हना वइच्वंगु दु। अनावश्यक पीडायात नं आत्मसात यानाः म्वायेत बाध्य जुयाच्वने मालाच्वंगु दु। थुकथंया आपालं सवालयात मध्यनजर तयाः उदाय् मिसापिन्सं नं कानुनया खँत सय्‌का सीका वने फयेमा धकाः कसाः तःधं गुथि मिसा पुचलं थुकथंया ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु खः। न्यत तुलाधरपिनिगु दिगु द्यः पुजा। न्यत तुलाधर मिसा पुचःया न्हूपिं व पुलांपिं जःपिं मुनाः पुचःया ग्वसालय् न्यत तुलाधरतय्‌गु बुलांख्यलय् दुगु दिगु द्यः पुजा यायेगु ज्या नेपाल संवत् 1145 दिल्लाथ्व दशमी 2082 साल असार 21 गते शनिबाः यायेगु दु। न्हूगु गठन जूगु मिसा पुचःया वइगु स्वदँया कार्यकाल सुथांलाक्क क्वातुक न्ह्याना क्वचायेमा धकाः आशिका यासें उगु पुजा बुरांख्यलय् जूगु खः। नेवाः समाजय् दिगु द्यः न्ह्याबलें सिरय् लानाच्वनेमा धइगु मान्यता दइच्वंगु हुनिं दिगु द्यःयात हनाबना तयाः पुजा यायेगु परम्परा दइच्वंगु दु। थुगु ज्याझ्वलय् मिसा पुचःया दुजःलिसें समितिया निवर्तमान नायः सर्वज्ञ रत्न तुलाधर, डाक्टर सुमन कमल तुलाधर, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, भवानी तुलाधर, सुमित्रा तुलाधर, मिनु तुलाधर, पूर्णरत्न तुलाधर आदि न्यत तुलाधर समितिया सक्रिय जुयाच्वंपिं जःपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। थुगु पुजा ज्याझ्वलय् पुजा क्वचाय्काः समय् नकेगु ज्या नं जूगु खः। कानुनय् मिसा अधिकार प्रावधान ज्याझ्वःस ब्वति काःपिनि धापू। कसाः तःधं गुथि मिसा पुचःया ग्वसालय् व जुन्ता क्लब अफ काठमाडौंया सह ग्वसालय् बाल विवाह, घरेलु हिंसा, मिसा अधिकार लगायत कानुनी प्रावधान गथे गुकथं दु धइगु बारे चेतनामूलक ज्याझ्वः कसाःख्यः दल्लु आवासय् 2082 साल असार 22 गते आइतबार याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् ब्वति कयाः कानुनी प्रावधान बांलाक न्यनादीम्ह कसाः तःधं गुथिया नायः चन्द्रज्योति कसाःजुं उदाय् सः नापया खँल्हाबल्हाय् मिसातय्के जागरण वल धाःसा मिसा अधिकार सम्बन्धी आपालं कानुनी खँत सय्के सीके फइगु धारणा प्वंकादीगु दु। वय्कलं थःगु खँ कनेगु झ्वलय् समाजय् विकृति चीका वनेत जनचेतनाया तःधंगु महत्व दइच्वंगु खँ न्ह्यथनादिसें कानुनी ज्ञानया ज्ञातापिन्सं थुकथंया खँ कनाः जनचेतना थनेगु ज्या यानावनेमाःगु खँय् बः बियादीगु दु। उकिं यानाः समाजय् बांलाःगु वातावरण ब्वलना वइगु व विकृति न्हंका छ्वयेत तिबः जुइगु खँ नं कनादीगु दु। समाजय् विशेष यानाः मिसा मिजंपिं निम्हसिनं नं समझदारीयात विशेष बः बिया वनेमाःगु आवश्यक जूगु खँ न्ह्यथनादिसें मां अबुपिन्सं काय् म्ह्याय्पिन्त अधिकारया सवालय् समान रूपं स्वयेमाःगु खँय् बः बियादीगु दु। झीपिं समाजय् च्वनेबलय् कानुनया जनरल नलेज नं दय्का च्वनेमाः धासें थुकथं कानुनया नलेज दइच्वन धाःसा जक कानुनय् गुकथंया खँत च्वयातःगु दु धकाः सीकाः अधिकार छ्यले फयाच्वनी धकाः नं कनादीगु दु। उदाय् सः नापया खँल्हाबल्हाय् वय्कलं थुकथंया ज्याझ्वलय् इलय् ब्यलय् यानाः कानुनी ज्ञान अप्वय्का वनेमाःगु खँय् नं बः बियादीगु दु। थुगु ज्याझ्वःया विषयवस्तुयात कःघानाः ग्वसाः खलःया नायः बिना कसाः नाप उदाय् सःपाखें यानागु बचाधंगु खँल्हाबल्हाय् वय्कलं उदाय् मिसापिन्त नं कानुनी ज्ञान बीकेगु तातुनाः जुन्ता क्लब काठमाडौं नाप जानाः थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकागु खँ कनादीगु दु। कानुनी अधिकार प्राप्त यायेगु, घरेलु हिंसा गथे यानाः समाधान यायेगु आदि खँय् मध्यनजर तयाः थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकागु व लिपा लिपा नं कानुनी सचेतना यायेगु कथंया ज्याझ्वः न्ह्याका वनेगु खँ कनादीगु दु। थौंया ज्याझ्वलय् आपालं मिसापिं सहभागी जुयाः कानुनी ज्ञानय् थःत सक्षम यायेत स्वःगु खनेदु धकाः नं धयादीगु दु। वय्कलं खँल्हाबल्हाया झ्वलय् अधिवक्ता पुन्देवी महर्जनं कानुनया आपालं खँत कनादीगुलिं आः छुं नं कथंया समस्या वल धाःसा गुकथं कानुनी समाधान यायेत व गन वनाः समाधान यायेगु धइगु खँ श्रोतापिन्सं थुइकूगु खने दु धकाः नं धयादीगु दु। उगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीम्ह निरन्तर कसाःजुं थुकथंया ज्याझ्वलं आपासिनं उपलब्धि हासिल याःगु थम्हं वाःचाय्कागु खँ उदाय् सः नापया खँल्हाबल्हाय् कनादीगु दु। मनूतय्सं लिथु हल धाःसा उकिया कानुनी उपचार गुकथं दु धइगु खँ नं ब्वति काःपिन्सं सीकेगु याःगु खँ कनादीगु दु। अधिकारया निंतिं गुकथंया कानुनी उपचार मालेमाः धकाः नं धाःगु न्यनागु खँ कनादीगु दु। भाःतपिन्सं लिथु हल धाःसा उकिया विरुद्ध वन धाःसा थुकथं याये धकाः कलाःपिन्त ख्याना तइगुलिं मिसापिं पीडा भोगे यानाः म्वानाच्वनेमाःगु अवस्था दु। मिसा अधिकारया सवालय् कानुनय् गुकथंया खँत दयाच्वंगु दु धइगु सीके दुगु हे ब्वति काःपिन्सं उपलब्धि ताय्केगु याःगु खँ नं कनादीगु दु। उदाय् मिसापिन्सं नं कानुनया खँत बांलाक सय्काः सीका तयेमाःगु खँयात मध्यनजर तयाः ग्वसाः खलकं थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खः। कसाः तःधं गुथिया बाजंया मतपुजा। कसाः तःधं गुथिया मतपुजा 2082 साल असार 17 गते मंगलबार खुन्हु जनबहाःया दिगि छेँय् सनिलया 5 ताः इलय् न्ह्याइपुक न्ह्याकूगु दु। थुगुसिया बाजं पाःला माणिक ज्योति कसाः खः। नेवाः समाजय् बाजंया गुरुया रूपय् नासः द्यःयात कयातःगु दु। थुकिं यानाः हे थुकथं नासः पुजा यायेगु प्रचलन दइच्वंगु खः। नासः द्यःयात लय्ताय्केगु ज्या जुल धाःसा वाद्यवादन बांलाक हिसि दय्कूगु नासलं लिहीक याये थाय् सइ धइगु जनविश्वास दइच्वंगु दु। बाजं खलःया जःपिसं नासः द्यःयात तसकं हे आदर भाव तयाः पुजा आजा याना वइच्वंगु दु। एसईई पास जूपिन्सं फारम भरे यायेत इनाप। थुगु दँय् एसईई 2081 परीक्षाय् ताःलाःपिं उदाय् मस्तय्त थ्वया वइगु 2082 साल श्रावण 17 गते शनिबार हनाः ज्याझ्वः याइगु जूगु दु। थुगु हनाः ज्याझ्वलय् सम्बन्धित सकलसित इलय् हे फारम भरे यानाः नां दुतिनादीत इनाप याःगु दु। फारम भरे यानाः दुतिनादीगु लिपांगु दिं 2082 साल श्रावण 10 गते सनिलया 6 ताः तक तयातःगु दु। नां दुतिनादीत उदाय् समाजया ज्याकुथि असंया उदाय् छेँय् स्वापू तयादीत इनाप याःगु दु। नां दुतिना निंतिं भवानी तुलाधर, प्रमोद मानसिंह बनिया, रोजली कंसाकार, डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधरपिन्त स्वापू तयादीत इनाप याःगु दु। उदाय् समाजं उदाय् ब्वंपिन्त शिक्षाया ख्यलय् हौसला जूवनेमा धकाः थुकथं दँय्दसं हना ज्याझ्वः यानाः हनाबना तया वइच्वंगु खः। जनबहालय् बाखं न्यनेवा ज्याझ्वः। बाखं न्यनेवा व कसाः युवा पुचःया सहकार्यय् ग्वसाः ग्वःगु करुणामय सिरिज 11 जनबहाः द्यः व जनबहाः द्यः देगःया बाखं न्यनेवा कार्यक्रम ज्याझ्वः नेपाल सम्बत 1145 दिल्लाथ्व दशमी 2082 साल असार 21 गते शनिबार कनक चैत्य महाविहार केलत्वालय् याःगु दु। दकलय् न्हापां कसाः तःधं गुथिया जः श्री प्रबोध कसाःजुं जनबहाः द्यः देगः व थन अवस्थित थीथी सम्पदाया बारे बचा हाकःगु सम्पदा पदयात्रा याकेगु ज्या याःगु खः। करिब बाघौया सम्पदा पदयात्रा लिपा सकलें जनबहाः देगः न्ह्यःनेया दिगि छेँय् थाहां वनेगु ज्या जूगु खःसा अनं लिपा कथा वाचनया ज्याझ्वः सुरु जूगु खः। कथा वाचन ज्याझ्वःया सुरुवात यासें बाखं न्यनेवाया तर्फं एलिना कुमारी ताम्राकारं बाखं न्यनेवाया बचा हाकःगु म्हसीका बियाः उपस्थित सम्पूर्ण उपस्थित सकसितं लसकुस यानादीगु खः। थुकथंया ज्याझ्वःया झ्वलय् कसाः युवा पुचःया प्रतिनिधि प्रविधि कमल कसाःजुं कसाः युवा पुचःया बचा हाकःगु म्हसीका बियाः सुभाय् नं ब्यूगु खः। उगु ज्याझ्वलय् एलिना कुमारी ताम्राकारं बाखंया शीर्षकया बारे बचा धंगु भूमिका बियाः बाखं वाचक गुरु नीलकाजी शाक्यया नं बचा हाकःगु म्हसीका बियादीगु खः। उगु बाखं न्यनेवा ज्याझ्वलय् जनबहाः द्यःया गुरुजु बाखं कःमि नीलकाजी शाक्यजुं बाखं वाचन याना बिज्यासें जनबहाः द्यः व जनबहाः द्यः देगःया बारे विस्तृत कना बिज्याःगु खः। थुकथंया खँ लिपा छुं श्रोतापिंपाखें वःगु न्ह्यसः व जिज्ञासाया लिसः नं बियादीगु खः। बाखं वाचक नीलकाजी शाक्यजुयात कसाः तःधं गुथिया नायः चन्द्रज्योति कसाःयापाखें व बाखं न्यनेवाया नायः अश्विन ताम्राकारपाखें मतिनाया चिं नं लःल्हानादीगु खः। उदाय् समाज मिसा पुचःपाखें पिकनिक ज्याझ्वः। उदाय् समाज मिसा पुचःपाखें थ्व हे वइगु 2082 साल असार 28 गते शनिबारया न्हि ख्वपय् पिकनिक वनेगु जूगु दु। उदाय् मिसापिं थवंथवय् क्वातुक एकबद्धता जुयाः न्ह्याः वनेत, थवंथवय् आत्मीयता ब्वलंकेत थुकथंया पिकनिकया ग्वसाः ग्वःगु सीदुगु दु। थीथी खलः पुचलं थुकथं पिकनिकया ग्वसाः ग्वयेगु प्रचलन दइच्वंगु दु। सह प्राध्यापक प्रेम हिरा तुलाधर व प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधरया नुगः खँ। नेपाल आदर्श माध्यमिक विद्यालयसं शशीदेवी हःपाः सिरपाः व सिद्धिविलास छात्रवृत्ति बीगु ज्या वंगु असार 21 गते शनिबाः जूगु दु। उगु ज्याझ्वलय् सह प्राध्यापक प्रेम हिरा तुलाधरं सिरपालं ब्वमिपिन्त आपालं हःपाः दइ धइगु भलसा कयाच्वना धयादीगु दु। वय्‌कलं उगु ज्याझ्वलय् थःगु मन्तव्यया झ्वलय् थुकथं हे ज्याझ्वः याना वनेमाः धकाः हे पद्मकन्या बहुमुखी क्याम्पसय् ब्वंकाच्वनाबलय् सुरु यानागु खः धयादिसें थौंकन्हय् स्कुल स्कुलय् नं नेपाल भाषा ब्वनीपिं अप्वया वःगु हुनिं आः नेपाल भाषा ब्वनीपिं अप्वया वइ धइगु भलसा काये फु धयादीगु दु। उगु सिरपाः लःल्हायेगु मुँज्यास वय्‌कलं थःगु नुगः खँ तयेगु झ्वलय् नेपाल भाषा सिधया वनीन धइगु अवस्थाय् ब्वंकाच्वनागु खः धयादिसें आः हानं झीगु आशाय् चुलि जाःगु दु। मस्तय्‌सं नं नेपाल भाषा ल्हाना हःगु दु। आः नेपाल भाषा ननी मखु धइगु विश्वास ब्वलना वःगु खँ कनादीगु दु। वय्‌कलं थः विदेशय् वनाबलय् अन थौंकन्हय् नेवाःतय्‌गु संस्था स्वनाः नेपाल भाषा, साहित्य, संस्कृति, तजिलजि उत्थान यायेगु ज्या आपालं जुयाच्वंगु दु धकाः कनादिसें थौंकन्हय् विदेशय् नं नेवाःतय्‌गु तजिलजि स्यनेगु ज्या जुया वइच्वंगु दु धयादीगु दु। विदेशय् नखःचखः हनेगु ज्या जुयाच्वंगु अवस्था दुगु खँ लुमंकादिसें झी नेवाःतय्‌गु चिं हे नेपाल भाषा खः, उकिं थौंया कुतलं नेपाल भाषाया संरक्षण जुयाच्वनी धइगु भलसा कयाच्वना धयादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधरं थःगु मन्तव्यया झ्वलय् बागमती प्रदेशय् नेपाल भाषायात कामकाजया भाषा याये धुंकूगुलिं आः लजगाःया लुखा चाःगु दु धयादिसें थौंकन्हय् स्कुलय् च्यागुं तगिं तक नेपाल भाषा ब्वनेमाःगु अनिवार्य याये धुंकूगु खँ न्ह्यथनादीगु दु। आः नेपाल भाषा ब्वंकाः नं थःगु जीवन हने फइगु अवसर चूलाना वःगु खँ कनादिसें वय्‌कलं थुकथंया अवसरयात थौं नेवाःतय्‌सं क्याच यायेमाःगु खँय् बः बियादीगु दु। वय्‌कलं नेवाः ब्वनामिपिन्सं थःगु मांभाय्‌या सेवा यायेगु व थःगु मांभाय्‌यात जीवन्तता याना तयेत राज्यपाखें बियावइच्वंगु अवसरयात थःगु मांभाय् संरक्षणया निंतिं सदुपयोग यायेमाःगु खँय् नं बः बियादीगु दु। न्यत तुलाधर गुँला बाजंया मत पुजा। उदाय् समाज दुनेया थीथी खलः मध्ये छगू न्यत तुलाधर समिति खःसा थुगु समितिया मत पुजा यासें गुँला बाजं स्यना ज्या न्ह्याःगु दु। दँय्‌दसं थें थुगुसी नं दिल्लाथ्व पञ्चमी असार 16 गते खुन्हु जूगु उगु मत पुजाय् समितिया ज्यासना पुचःया दुजःपिं, गुँला बाजं उपकमिटिया दुजःपिं, थुगु दँया गुँला बाजं पाला तुंछे कवःया दुजःपिं व न्हू बाजं स्यनामिपिनिगु उपस्थित दुगु खः। किलागः त्वाःया ताहा ननिस दुगु नासःद्यःयात पुजा यानाः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वःपाखें थुगुसी विशेषतः भौमचापिन्त नं गुँला बाजं प्रशिक्षण बीगु आजु तयातःगु दु। नां दुथ्याकेत न्यत तुलाधर समितिया इनाप। न्यत तुलाधरया युकेजी निसें स्नातकोत्तर तह व विद्यावारिधि तह तक ताःलाःपिं ब्वनामिपिं नापं ज्या जंगु दँ पुले धुंकूपिं ज्याथःजिथि व 50 दँ पुले धुंकूपिं ज्याथःजिथिपिनिगु नां न्यत तुलाधर समितिया छात्रवृत्ति व हनेज्याया नां धलखय् दुथ्याकेत ई यक्व मदये धुंकूगुलिं याकनं थ्व हे वइगु नेपाल सम्बत 1145 दिल्लागा खस्ति विक्रम सम्बत 2082 साल असार 32 गते बुधबार तकया दुने नां दुथ्याकादीत हाकनं छकः लुमंकाच्वना धकाः इनाप याःगु दु। यदि ब्वनामिया मार्कसिट आःतकं पिहां मवःसा फारम भरे यानाः नां दुथ्याकेत इनाप नं यानाच्वंगु दु। थुकथं दुथ्याकूपिन्सं लिपा दर्ता जूम्ह ब्वनामिया मार्कसिट पिथने धुंकाः दुथ्याके फइगु व्यवस्था याःगु दु। थुकथं नां दुथ्याकेत न्हिन्हि सनिलया 6 ताः ईनिसें 8 ताः ई तक न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिया ज्याकुइ फारम कयाः भरे यानाः बुझे याये फइगु व्यवस्था यानातःगु दु। शाक्यधिता इन्टरनेसनल बुद्धिस्ट कन्फरेन्सय् शाक्यधिता नेपालं ब्वति काल। शाक्यधिता इन्टरनेसनल बुद्धिस्ट वुमेन्स एसोसिएसनपाखें निदँय् छकः थीथी देशय् कन्फरेन्स याना वइच्वंगुलिं थुगुसी मलेसियाया कुचिङय् जूगु खः। थुगु सम्मेलनय् शाक्यधिता नेपालपाखें प्यम्ह गुरुमांपिं, छम्ह आनी व 14 म्ह शाक्यधिता नेपालया जःदुजःपिन्सं ब्वति काःगु खः। थुगु सम्मेलनय् मिना तुलाधर, प्रेमहिरा तुलाधर, उर्मिला ताम्राकार, अन्नपूर्ण ताम्राकार, सुवर्ण ताम्राकार, कल्पना तुलाधर, चित्रा तुलाधर, अनिल तुलाधर आदिपिसं ब्वति काःगु खः। थुगु सम्मेलनय् श्रद्धा गौतमी गुरुमां व उर्सुला मानन्धरपिसं ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खः। श्रद्धा गौतमी गुरुमां नं धम्मावती गुरुमांया बारे व मय्जु उर्सुला मानन्धरजुं नेपाल मण्डलया मिसापिं द्यःपिनिगु बारे ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खः। च्वमि मय्जु मोतीलक्ष्मी उपासिकाया बुदिं हना ज्याझ्वः। थ्व हे नेपाल संवत् 1145 दिल्लाथः द्वादशी, विक्रम संवत् 2082 साल असार 23 गते नेपाल भाषा मिसा खलःया ग्वसालय् खलःया संस्थापक अध्यक्ष व नेपाःया न्हापांम्ह मिसा च्वमि कविकेशरी चित्तधर हृदयया केहेँ मय्जु स्वर्गीय मोतीलक्ष्मी उपासिकाया 116 क्वःगु बुदिं हनेगु ज्या नेपाल भाषा मिसा खलःया जिथि भलसा छेँ स्वयम्भुइ जूगु खः। नेपाल भाषा मिसा खलःया अध्यक्ष मय्जु धर्मशोभा तुलाधरजुया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् खलःया छ्याञ्जे मय्जु प्रेमहिरा तुलाधरजुं उपस्थित सकसितं लसकुस यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् मोतीलक्ष्मी उपासिकाया किपाय् मू पाहां 15 वडाया वडा सदस्य मय्जु मैयालक्ष्मी महर्जनजुं स्वांमाः व खादा क्वखाय्कादीगु खःसा उपस्थित खलःया जःदुजःपिसं स्वां देछानादीगु खः। निवर्तमान अध्यक्ष मय्जु मंगला कारणजितजुं वय्कः मोतीलक्ष्मी उपासिकाया जीवनी कनादिसे साहित्यिक, सामाजिक सेवा, थेरवाद बुद्ध धर्मया क्षेत्रय् वय्कलं यानादीगु योगदानयात कयाः वय्कःया जीवन अनुकरणीय जूगु खँ न्ह्यब्वयादिल। थथे हे ज्याझ्वलय् मू पाहां मय्जु मैयालक्ष्मी महर्जनपाखें खलःया संस्थापक अध्यक्ष व नेपाल भाषाया क्षेत्रय् आपालं योगदान बिया झाःम्ह वय्कः मोतीलक्ष्मी उपासिकायात झीसं लुमंकाः थुकथं वय्कःया बुदिं हना ज्याझ्वः न्ह्याबलें यायेमाःगु व वय्कःयात सम्मान यायेमाःगु खँ कनादिल। ज्याझ्वःया अन्त्यय् सभानाकी मय्जु धर्मशोभा तुलाधरजुं मोतीलक्ष्मी उपासिकाया बहुआयामिक व्यक्तित्व व योगदानया बारे खँ कनादिसे ज्याझ्वलय् उपस्थित सकसितं सुभाय् देछानादिसे सभा क्वचाय्कादीगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं झीगु थ्व वाःया बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व बांलाःगु न्ह्यइपुसे च्वंगु न्याकु न्याकु कयाः धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। न्याकु न्याकु कयाः जितः क्यना वन रे छ। जुगु जुगु जुब्याङ, जुगु जुगु जुब्याङ, जुगु जुगु जुब्याङ, जुगु जुगु जुब्याङ। मस्वया थें स्वया मिखा भय् याना। मस्वया थें स्वया मिखा भय् याना वन रे छ, वन रे छ। जुगु जुगु जुब्याङ, जुगु जुगु जुब्याङ, जुगु जुगु जुब्याङ, जुगु जुगु जुब्याङ। न्याकु न्याकु कयाः जितः क्यना वन रे छ। यात खंसांनिसें मन जिगु थातं मच्वं। नये नं मयः, न्ह्यः नं मवः, ज्याखँय् नं जिगु मन मवं। मय्‌जु यात खंसांनिसें मन जिगु थातं मच्वं। नये नं मयः, न्ह्यः नं मवः, ज्याखँय् नं जिगु मन मवं। ज्याखँय् नं जिगु मन मवं। छ जितः गुलि यःगु खँ जि मांयात धाये धुन। जितः धात्थें यःगु खःसा ला छेँय् याकनं ब्वना हिँ धाल, छेँय् याकनं ब्वना हिँ धाल। जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ। न्याकू न्याकू कयाः जितः क्यना वन रे छ। छ गन गन वनी, जि अन अन हे वये। छंगु जीवनय् जि पलेस्वां थें जुया ह्वये। छ गन गन वनी, जि अन अन हे वये। छंगु जीवनय् जि पलेस्वां थें जुया ह्वये, पलेस्वां थें जुया ह्वये। छन्त जक नापलाये दःसा मेपिं स्वयेगु त्वःता छ्वये। छंगु नुगलय् दुहां वयेत कुतः छकः याना स्वये, कुतः छकः याना स्वये। जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ। न्याकू न्याकू कयाः जितः क्यना वन रे छ। तिमिला थें छंगु ख्वाः खनाः मन जिगु सिचुसे च्वं। मायायात लिक्क वयां मछालाः छ चिला वं थें च्वं। तिमिला थें छंगु ख्वाः खनाः मन जिगु सिचुसे च्वं। मायायात लिक्क वयां मछालाः छ चिला वं थें च्वं। मछालाः छ चिला वं थें च्वं। जिगु भलसाया छंगु सिन्चाय् जिं सिन्दुर तये मानि। जीवन पासा यानाः छन्त जिं फक्व सुख बी मानि, फक्व सुख बी मानि। जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ। न्याकू न्याकू कयाः जितः क्यना वन रे छ। मस्वया थें स्वयाः मिखा भय् याना। मस्वया थें स्वयाः मिखा भय् याना वन रे छ, वन रे छ। जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ। न्याकू न्याकू कयाः जितः क्यना वन रे छ। जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ, जुबि जुबि जुब्याङ।